हृदय कथा जेते ताहार भाव हृदय उद्धव कह तुई सत गोपी की आसिले अनंत गोविंद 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 अनुमान सेवा हरि हरि जरासंधर बंदी करे निबिड़ दुख शोक भरे ताहार दिव्य बीजे काले जेन न मिला पाद तले ताकू निज भुज तले बंधन कल एक मेले विनियुत परिमित राजनी रोज तोरा सुत अनेक दुख शोक पाई दूतर हस्ते लेखा दे बंदी राजन उभु हे कृष्ण कृष्ण महाबाहु शरण तोरे पाद जयहु ताहार दुख करुणास तुनाथ भगत विश्वास प्रपन्न भय नासु जेने आंबे तो पद्म पाद देणु विभ्रम विभव बुद्धि भवे भय शरण कलु तोर प्राय भूनाथ शुण भाव गाई आमे जे राजभोग पाई श्रीमते कलु बुद्धि वंश ए भूमि जय करियास एक हारे के बाहुबले प्रजनाशील मत भोले अति निष्ठुर कर्म करी अग्रे मरण न विचारी ए जीवलोके ए संसारे विकर्मे रथ निरतरे तोहर माया चक्रे पड़ी कुशल कर्म पथ होड़ी तार जीवन आशा तोई निमसे नासु माया बही एनु तो काम निमिषे नमस्ते अनादि पुरुष तू जगत माया धर निज बकलाई अवतार आदि पुरुष तू दयालु दुष्ट निबारी साधु पालु ए जरासंध आदि दुष्ट लोके दी अन्ति नाना कष्ट अवज्ञा करी तो वचन एकिदी अन्ति अपमान किय बा कर्म फल भोग बळे कष्ट लउछु सयळे जानी न पारु आंबे जेउ सकल तोर माया स्वप्न सदृश रूप सुख पर आयते ठाई दुख एनु तू पिंडे स्नेह बई जेणु आमर ज्ञान नानी
ତୁ ଆତ୍ମା ଲବଣର ହରି ତୋ ପାଦେ ଅନାଦର କରି ତୋତେ ନଳିଛି କ୍ଲେଶ ପାଇ ତୋର ମାୟାରେ ଜଡ଼େ ଥାଇ ତୋର ଚରଣେ ଚକ୍ରଧର ପ୍ରାଣୀ ଜନ ଦୁଃଖର ଏ ଜରାସନ୍ଧ ଧୂମକେତୁ ଆମ୍ବର କର୍ମ ପାଶ ହେତୁ ଏ ବନ୍ଧନୁ ରକ୍ଷା କର ଭୁନାଥ ଶରଣ ତୋର ଏ ଦୁରାଚର ଅତି କଳ ଆୟୁଧ ମତ ନାଗବଳ ଏକ ଅନେକ ଅଛି ଧରି ପଶୁକୁ ଯେସ ନତି ସରି ଏ ଜରାସନ୍ଧ ତୋର ମେଳେ ଯୁଦ୍ଧେ ନ ଜିଣି ବାହୁବଳେ 23 ଅକ୍ଷଣେ ସାଜି ତପସ୍ ଶପଥ 10 ବାର ଭାଜି ତୋର ମାୟାରେ ଚକ୍ରପାଣି ବେଳେ ଜିଣିଲା ପ୍ରାୟ ବଣି ଲୀଳା ମନୁଷ୍ୟ ରୂପଦ ତୁହି ତୋତେ ନ ଜାଣି ଗର୍ବ ବହି ତୋର ପ୍ରଜା କଲା ନାଶ ଆମ୍ଭେ ନ ଜଣତା ବିଶ୍ୱାସ ଯେ ତୋର ଇଚ୍ଛା ଏବେ କର ଆମେ ତୋ ଚରଣ କି କର ଏମନ୍ତ ଦୁଃଖେ ରୂପ ବରେ ବନ୍ଦନେ ମୋ କଥା ଦେଶରେ ইচ্ছুয়ে যে তব দর্শন ভুনাথ তুত প্রসন্ন আমি দুঃখিত রাজগণ তো পাদে পশিলু শরণ পরম দুঃখ করি ত্রাই ভুনাথ রখ ভাব গাই হেমন্ত কহু রাজদূত আসি মিলিলে ব্রহ্মসূত অতি সুন্দর রূপ কান্তি রবি কিরণ প্রায় জ্যোতি পিঙ্গল জটা শোনে শিরে মিলিলে গোবিন্দ সবারে নারদ দেখি ভগবান তক্ষণ দেখিলে আসন ঈশ্বর সর্বলোকনাথ নারদ পাদে প্রণমিত সবার মধ্যে লোক যেতে নমিলে চিত্ত রাগ চিত্তে অনুরাগ চিত্তে আনন্দে কমল রমণ পূজিলে নারদ চরণ সুপন আসনে বসাই কোমল বাক্য ভাবগ্রাহী নারদ মন করি দোষ প্রসন্নে ভকত বিশ্বাস পড়িলে ব্রহ্মসূত্র চূর্ণ আজ মূল বিলিকରଣ ଏ ତିନିପୁର ଲୋକ ଯେତେ ତାହାଙ୍କ କଲ୍ୟାଣ ନିମନ୍ତେ ତୋର ବ୍ରାହ୍ମଣ ଜଗତେ କୁଶଳ କୌଶୁତ ଚିତେ ତୋର କତି ତ୍ରିଭୁବନ ମିତ୍ର ରହିତ ସମନ ତୋର ସମ ଈଶ୍ୱର ନିର୍ମାଣ ଜଗତେ ନଘଟତେ ତୋର ଅବଧିତେ ବାରୁଣା ବର୍ତ୍ତେ ପାଣ୍ଡୁ ସୁତେ ଅଛନ୍ତି ଜନନୀ ସହିତେ କିଏ ବା କରନ୍ତି ବିଚାର ତୁମ୍ଭେ ଯେ ସୁଦତା ତାଙ୍କର ମୋହର ମନ ତାଙ୍କ ଦହି ତେଣୁ ପୁଛ ଗୁରୁସ୍ୱାମୀ ବାରୁଣା ବର୍ତ୍ତେ ପାଣ୍ଡୁ ସୁତେ ଅଛନ୍ତି ଜନନୀ ସହିତେ କିଏ ବା କରନ୍ତି ବିଚାର ତୁମେ ଯେ ସୁଦତା କର ଏଇଟା ଗଲାଣି କେତେ ଅଧ୍ୟାୟ ଆମର 75 ଅଧ୍ୟାୟ